जहाज अउ ये किसम दूसर हे वो। किसम। लंबाई ज्यादा हे, तइसे लगथे का तो। ये देख, अउ जहाज। हाँ। ये दे, बड़े एक ले सेक जहाज, रंगीन रंग। कोई लाल हे, कोई हरा रंग हे, कोई नीला हवे। कोनो ह एकदम बड़े हे। हाँ। कइसे आहन त एकदम अच्छा लगत हे। हाँ। बड़े जहाज हे, बइठे हाँ, बड़े जहाज हे। अउ ये देख, सब सामान आथे बाहर से, तेनो जहाज हे वो। अउ बड़े बड़े जहाज हे, अउ सामान लाथे कहिथे भई एमे। हमन नहीं देखे रहेन ना भाई। विदेश से आथे कहाथे। हाँ, बाहर से आथे कहिथे। ताज होटल देखे हन। हाँ, ताज वहाँ से चढ़े हन। हाँ। तो अब कतका दूर लेगी ते जहाजे वाले बताही, हम तो नहीं जानन कतका दूर के टूर हे ते। अब जतका दूर बोले हन, अब ओखर हिसाब से अपन लेगी, लेगी ओखर। है नी? बंधे हे ओखर जगह हा। जगह हा, ये देख, अउ जहाज। हाँ। ये दे, बड़े एक ले सेक जहाज, रंगीन रंग। कोई लाल हे, कोई हरा रंग हे, कोई नीला हवे। कोनो ह एकदम बड़े हे। हाँ। अउ एक ठक जहाज आदमी मन ला लेगे। ये सेना मन चढ़े रहिथे जहाज में। एक आध झन आदमी लेगथे, एक आध झन सब सामान लेगे के। हाँ। ये जहाज। ये सब सामाने लेगे के जहाज हे बड़े मन हा। हाँ। अब ये आदमी सफर करे के जहाज दूसर रहिथे। हाँ। हाँ। अच्छा लगत हे, एकदम अच्छा लगत हे। हाँ। ये दूसर किसम बनत हे। ये, हाँ, ये जहाज ला नहीं देखे ल मिले। अउ समुद्र मन घलो के एकदम लहरा मारत हे, एकदम अच्छा। अउ समुद्र घलो बड़े जान लगत हे, आगे पाछे देखबे त एक समान दिखथे। हाँ, एकदम अच्छा। बराबर हे समुद्र हा। हाँ। जैसे ढलाई करथे ना छत ला, वैसे टाइप हे। हाँ, एकदम। कोई जगह नहीं दिखे। एक जगह पहाड़ देखे ना अभी बीच में। हाँ, पहाड़ एके जगह देखे हन। अब कौन जगह मिलही पहाड़ ते, कौन जाने? अभी अथाह हे, कतका दूर ले होही ये समुद्र ह, पता नहीं हे, भगवान जाने। ओखर करार नहीं दिखत हे, एकदम दूर दूर ले हे। हाँ। अच्छा हे, हाँ। अच्छा लगत हे ना, अउ एकदम देखत हन त एकदम खुशी अच्छा लगत हे। खुशी हे। आप भोलेनाथ के कृपा से खुशी खुशी हे। हाँ। अउ एती बर घलो जहाज बिकट चलत हे, देख ले, देख ले। हाँ, ये तरफ ला देख लो। हाँ, दे। हाँ। यहाँ तो बड़े जहाज, ये दूसरा बनत हे जहाज ह, देख। एक ले सेक बनत हे। ये दूसरा बनत हे, देख ये जहाज। बनगते दूसर हे भाई। हाँ। हर किस्म के कंपनी हे। हाँ। जहाज के। छोटे, बड़े। हाँ, बनाने वाला जहाज बनाने वाला भगवान साक्षात हे। हाँ, सब बाहर के आदमी मन घलो आए हे। हाँ। सब बइठे हे, संगवारी मन, देश विदेश के आदमी मन घूमथे इहाँ आके। हाँ। सब देखे बर शौक मारथे ना। शौक से आथे। सब कतका झन बइठे हे, एखर ले ज्यादा नीचे में बइठे, छइहां में। बइठे हे नी। एक ले सेक सेल्फी लेवत हे, वीडियो करत हे, नाचत कूदत हे। सब अच्छा हे, अच्छा हे। बहुत अच्छा लगत हे। सब आदमी ह दुनिया ल देखे बर सब शौक मारत रहिथे ना। शौकीन हे। जैसे हमन आए हन ना, तैसे सब आदमी आए। पूरा देखे बर। शौकीन से हे। हाँ। खुशी खुशी हे पूरा आदमी ला। विदेश से आहे, छत्तीसगढ़ से आहे। खुशी से आथे इहाँ। हाँ। नहीं, विदेश से घलो आहे, छत्तीसगढ़ से आहे। हाँ। पूरा परिवार नौ झन आए हन, पूरा परिवार, है नहीं? अपन परिवार में पूरा फैमिली सहित आए हन। हाँ, बहुत अच्छा लगत हे, बहुत खुशी लगत हे। एक दिन हाँ, ये ला देख, ये जहाज अउ ये दूसर किसम। लंबाई ज्यादा हे, तइसे लगथे का तो। ये जहाज ये देख तो कइसे, ये दे, क्रेन ह फंसा तइसे दिखत हे। दूसरा किसम हे बना। हाँ, एक ले सेक हे। हाँ। ये चालू हे ते बंद हे? चालू हे। चालू हे ना? चालू थे, धुआं निकलत हे। धुआं निकलत हे, हाँ। एक तो चालू करही। हाँ। एमे सामान उमान आत होही। हाँ। दूसरा देश के ले। हाँ। अब बहुत चौड़ा घलो हे, लंबा हे। एक ले सेक बड़े हो। ये डहर अब धुंगिया धुंगिया दिखत हे, जहाज नहीं दिखत हे। हाँ, हाँ। हैं? दूर में हे ना भाई, ये धुंगिया ज्यादा दिखत हे। दूर, दूर में। जहाज वहाँ लंबा में हे, कतका दूर में दिखत हे, वही दे एक ठन। समुद्र घलो बड़े हे, त दिखत हे लंबा ले। तो कोई नहीं जाने कहाँ हे ते समुद्र के पार हे। एकदम अच्छा। हाँ। देखबे ते इहाँ देखते देखन भार। पूरा करार हे। हाँ। एकदम अच्छा से लगत हे। हाँ। ये तरफ अउ देख ना, ये तरफ ला देख, ये तरफ देख, उहीच किसम जहाज हे। हाँ, ये उधार हे ना। वहाँ देख। सब दुनिया में चढ़ैया हे ना। नजारा भर देख ले पूरा। बहुत अच्छा लगत हे। ये देख, देख, यहू तरफ हे नजारा भर। जहाज, हाँ। समुद्र भर हे पूरा। हाँ, पूरा। दू ठा, चार ठा, एती, तेती। अच्छा हे भाई। ये देखेच के लायक हे इहाँ। आए तो बॉम्बे आए। दुनिया ला आए थे देखे बर। हाँ, घूमना चाहिए। विदेश के मन आवत हे, छत्तीसगढ़ नजारा भर घूमना चाहिए आदमी। एकदम अच्छा लगा। ठीक हे, ठीक हे। आके देखना चाहिए गा, घूमना चाहिए कोई भी आदमी। जीवन में एक बार फैमिली सुद्धा आना चाहिए। एक झन आवे ना त अच्छा नहीं जचे। हाँ, सबो परिवार आवे त अच्छा अच्छा जचथे, हाँ। खुशी खुशी रहिथे ना पूरा परिवार में। हाँ, बहुत अच्छा लगथे।